झी च्वनाच्वनागु थ्व नेपाःगाः छगू इलय् तःधंगु तःपुखू अर्थात् ताल धइगु झीसं स्यू। तर थौंया न्हू पुस्ताया मनूतय्सं थ्व तःपुखूया कर्कोटक नागराज व तौदहया खँ स्यूपिं न्हियान्हिथं म्हो जुयावनाच्वंगु दु। थौं न्ह्यब्वये त्यनागु बाखनय् अज्याःगु छुं खँ सीके फइ धइगु आशय् नं थ्व बाखं ब्वने त्यना। बाखंया नां खः नेपालय् मञ्जुश्री, च्वमि डाक्टर सुन्दरकृष्ण जोशी। बाखं थथे न्ह्याइ। ब्वाका बिज्याये मते, इकुसे च्वँ। ब्वाका बिज्याहुँ, न्ह्याइपुसे च्वँ। नांचा धाःसा सल्लं थःगु हे तालं न्ह्यानाच्वन। त्रेता युगया खँ खः, नेपाःगाः छगुलिं लखं जाः छगू तःधंगु पुखू। मञ्जुश्री थः कलाःपिं वरदा व मोक्षदालिसे स्वयम्भू ज्योतिया दर्शन यायेत माःचिनं नेपाः थ्यंकः बिज्यात। चौलगाः पुन्हि खुन्हु मञ्जुश्री थःम्हं हे चतंचा वाना बिज्यात। नांचा सल्लं थःगु हे तालं न्ह्यानाच्वन। अपाय्सकं ब्वाःगु नं मखु, छतिं हे मब्वाःगु नं मखु। वरदां ब्वाका बिज्याये मते, इकुसे च्वँ धाल। मोक्षदां ब्वाका बिज्याहुँ, न्ह्याइपुसे च्वँ धाल। मञ्जुश्रीं धाःसा व हे पहलं चतंचा वाना बिज्यात। नांचा न्हापा थें हे न्ह्यानाच्वन। लखय् न्ह्यान्ह्यां लखं त्वपुयाच्वंगु गुँइ ठक्कर नल। नांचाया सन्तुलन स्यन। नांचा डगमगय् जुल। वरदा व मोक्षदा थारा न्हुल। निम्हय्सिनं नं पालक यम्मा धयाः मञ्जुश्रीत घय्पु वन। नांचा हानं न्हापा थें तुं हे सन्तुलित जुयाः न्ह्यात। छ्या, गपाय्सकं ग्यात का, वरदां धाल। जि ला म्हय् ज्यू हे मन्त का, मोक्षदां तन। मञ्जुश्रीं निम्हय्सितं सुम्क च्वनेगु इसारा याना बिज्यात। नांचा दिकाः पलख बिचाः यानाः धया बिज्यात, विश्वम्भू बुद्धं कना बिज्याःगु ग्वँ थ्व हे खः। गन नांचा नकतिनि हात। गुगु तछ्यावं थनिया लः फुक्क पिहां वनी, अले थ्व नं छगू देय् जुइ, तसकं यइपुगु, आपालं न्ह्याइपुगु। वसपोलं हानं चतंचा धिकिं वाना बिज्यात। नांचा गुँया जःखः न्ह्यात, सायद गुँया निरीक्षण याना बिज्याःगु जुइ। अले धया बिज्यात, थौं चौला पुन्हि स्वयम्भू ज्योतिया दर्शन निं याये। नांचा न्हापा स्वयाः अप्वः ब्वात, उत्तरं पच्छिमपाखे कुं रिखे। स्वामी, थ्व विश्वम्भू बुद्ध धइम्ह सु? वरदां न्यन। थ्व वसपोल अनुपम धइगु थासं थन बिज्यानाः फुच्व धइगु हुँ गुँ च्वकां स्वयम्भू ज्योतिया दर्शन याना बिज्याःम्ह। वरदा, कन्हय् थ्व गुँ तछ्यायेबलय् छ व हे फुच्वया गुँ च्वकाय् च्वनाः स्व। वसपोल मञ्जुश्रीं वंशावलीया खँ कंकं मोक्षदालिसे स्वयाः हानं धया बिज्यात। मोक्षदा, छ हुँ ध्यानच्व धइगु गुँ च्वकाय् च्वनाः स्व। अन अरुणपुरी धइगु थासं बिज्याःम्ह शिखी बुद्धं ध्यान याना बिज्यात। वसपोलं ध्यान याःगु थाय् जुयाः व हे गुँया नां ध्यानच्व जूवन। पलख लनाः वसपोलं हानं धया बिज्यात। दकलय् न्हापां बन्धुमति धइगु थासं थन विपश्वी बुद्ध बिज्यात। वसपोलं थौंया दिं पलेस्वांया पु पिना बिज्यात। अन छम्ह पलेस्वांम्ह बुयावल, गजबगु तःमागु। पु पिनाः खुला दय्वं यंलाइ पुन्हि खुन्हु उकी छफ्वः पलेस्वां ह्वल। उखुन्हुया पलेस्वानय् भगवान स्वयम्भूया जः झल्ल थित। शिखी व विश्वम्भू बुद्धपिं व हे भगवान स्वयम्भू ज्योतिया दर्शन यायेत थन बिज्यात, गथे थौं झी थन वइच्वना। थथे खँ ल्हाल्हां नांचा न्ह्याना वंच्वन, च्वभारं तापाक, मिखां न्ह्याये मदय्क। सरखुन्हु फुच्वय् च्वनाः वरदां स्वइच्वन, ध्यानच्वय् च्वनाः मोक्षदां। मञ्जुश्रीं च्वभाःया न्हसिकाप धइगु गुँ पाले धुंकूगुलिं अनं लः ह्वारारारां पिहां वनाच्वन। थुथाय् हे उखेलिखे तापाकंनिसें छत्वः मनूत माः हने थें हनाः झ्वलं हुतुतुतुतुं चुइके हः थें खनेदत। पुचलय् दकलय् न्ह्यःने धर्माकर राजकुमार व ल्यूने मेमेपिं। खँ छु धाःसा पिवनाच्वंगु लःलिसें तुं नागधरया अधिपति कर्कोटक नाग नं पिहां वनेत दन। थुकिं अनर्थ जुइ फु थें तायाः धर्माकर राजकुमार व व लिसे च्वनाच्वंपिं मनूतय्सं बिज्याये मते धकाः प्रार्थना यानाः नं मजिसेंलि बलजफ्तिंसां पनी धकाः गुलिसिनं म्ह व गुलिसिनं न्हिपं ज्वनाः सालेगु यात। नागराज कर्कोटकयात अथे यायेवं गनं पने फइ धकाः वइ न्ह्यानाच्वंगु म्ह इपिं फुक्कं हुतुतुतुं लुया यंकूबलय् इपिं फुक्क माः हनाः चुइके हः थें खनेदत। इपिं ग्वाहालि ग्वाहालि धकाः हाला हःगुलिं मञ्जुश्रीया ध्यान उखेलिखे वन। खँ थुइकाः वसपोलं न्ह्यःने च्वनाः नागराजया लँ पना बिज्यात। वसपोलं उकथं लँ पना बिज्यासेंलि ज्वनातःपिन्सं नागराजया म्ह न्हिपं त्वःताः लखय् लाल काकां गुँ गयाः थाहां वन। त्वःति बि, जिगु लँ पने मते, नागराजं धाल। थःगु थाय् थःगु देय् त्वःताः गन बिज्यायेगु धकाः थथे तमं पिहां बिज्यायेत्यना। छःपिं थन हे च्वना बिज्याहुँ, जिमिसं माःगु बन्दोबस्त याये, जिमिगु प्रार्थना दु। मञ्जुश्रीं थुलि छु धया बिज्यात, राजकुमार धर्माकर व मेमेपिं फुक्कसिनं ल्हाः ज्वजलपा बिन्ति यात, थन हे च्वना बिज्याहुँ। हार्दिक अनुरोधय् नागराजं धाःसा, ज्यू, दे, थन हे च्वना छ्वये मधाः, बरु तमं तमं थथे धाल। जुयाच्वंगु बन्दोबस्त यंकाः माःगु बन्दोबस्त याये धाइपिं, छु बन्दोबस्त याइ छिमिसं? जिं रक्षा यानातयापिं उलिमछि नाग व मेमेपिं जलजन्तु उखेला थुखेला मदय्क पित छ्वयाः जि जक थन छु यानाच्वनेगु? इमि सुख हे जिगु सुख, इमि दुःख जिगु नं दुःख। च्वने मखुत जि थन। इपिं थें तुं भाग्य लहरं गुखि गुखि फ्वात, उखे उखे वनाछ्वये जिं नं। अझ वं तं पिकयाः धाल, बिनाबि, ज्यानमाया दुपिन्सं जिगु लँ पने मते। थुलि धयाः व वनेत्यन। मञ्जुश्रीं लँ मत्वःतू। अझ मेमेपिं नं फुक्क झ्वलं च्वनाः वइ लँ पन। इमि प्रतिनिधि थें जुयाः धर्माकर राजकुमारं धाल, नागराज कर्कोटकयात थनं पिछ्वये सिबय् ला जिपिं फुक्कं बरु वसपोलया ल्हातिं थन हे सिनावने। प्रभु नागराज, स्याःसा स्यानाबिज्याहुँ। जिमि ज्यानया माया मदु। नेपाः गाः थें जाःगु पुण्यभूमि महामञ्जुश्रीया न्ह्यःने व नं नागराज कर्कोटकया ल्हातं सीगु थ्व नं छगू तःधंगु भाग्य जक चूलाइगु खँ खः। प्रभु, थनं छःपिन्त थःगु मातृभूमिं पितिनाः थःपिन्त पापया हाकलं किके मखु, बरु सिनावने, स्यानाबिज्याहुँ प्रभु, स्यानाबिज्याहुँ। पनातःगु लँ चीके थें इमित घ्वानाः नागराजं धाल, बि, म्वाःगु खँ ल्हाये मते, जि वने। थन जि छिमित छुयात माःगु दु धकाः च्वनाच्वनेगु? द छाय् पनीगु? वनेत्यनाम्हय्सित छाय् गनीगु? लिसलय् धर्माकरं छुं धाये जक त्यंगु मञ्जुश्रीं थः हे न्ह्यचिलाः थथे धयाबिज्यात, नागराज, छुं द्वपं दःसा क्षमा फ्वने। लः पितिनागुलिं जिमि छुं स्वार्थ मदु। स्वार्थ दुसा छलपोलं रक्षा यानाबिज्याःगु थ्व हे देशय् जक दु। थ्व तपोभूमि पुण्यभूमि खयाः नं थन सुं पुण्यात्मा तपस्वी वये थाकु। वये थाकु स्वयाः नं वयाच्वने थाकु। थनं लः पितिनीगु गुगु ज्या जुल, व मनू मात्रया लागि जुल। मनू मदयाः झिजांमिजां दंगु थ्व थाय् मनू च्वं दत कि गुलजार जुयाः गुलि न्ह्याइपुइ, छःपिन्सं धयाबिज्याहुँ, बिचाः यानाबिज्याहुँ। जि स्वयाः न्ह्यवः थन बिज्यानाः स्वयम्भू ज्योतिया दर्शन यानाबिज्याःम्ह विश्वभू बुद्धं छाय् थ्व गुँत छ्यानाः थनं लः पितिनेमाः धयाबिज्यात जुइ? आः ल्यन, छःपिं जिमित छुयात माःगु दु धइगु न्ह्यसःया लिसः। अन्नदाता, छःपिं सुइत जक म्वाः। छःपिन्सं नाग व मेमेपिं जलजन्तुया जक रक्षा यानाच्वनागु धकाः गुगु उजं जुल, व सरासर झुठ खः। जिं स्वये छःपिं विश्वभरया प्राणी मात्रया प्रतिपालक खः। छःपिं थन च्वनाः नं विश्वया कुंकुलामय् वा गाके फुम्ह। छःपिं मदुसा वा गनं वइ? वा मवःसा लः गनं दइ? लः मदुसा अन्न गनं दइ? बँ गनं प्याइ? लः धइगु मदय्कं नं मज्यू, अप्वः नं मज्यू, अति सर्वत्र वर्जयेत्। लः अप्वः जुयाः जक थनं लः पितिने माःगु खः। थुकिया अर्थ थ्व मखु कि लः छतिं मदय्काः थन देय् हे गंका छ्वये। मात्रछि लः दय्काः थ्व कृषि प्रधान देय् यायेगु मतिइ दु। थन लः जक दुबलय् जलजन्तुतय् जक प्रतिपालक खःसा प्रभु, आः मनूत च्वं दत कि प्राणी मध्ये सर्वश्रेष्ठ जाति मनूतय् नं प्रतिपालक जुयाबिज्याहुँ। छुं यानाः उकी द्वपं दःसा क्षमा यानाबिज्याहुँ। जिं धायेमाःगु धाये धुन, आः छःपिनि स्वयाः छु यायेमाः यानाबिज्याहुँ। थुलि धयाः मञ्जुश्रीं लँ त्वःताबिल। मेमेपिं मनूत नागराजया प्रतिक्रिया न्यनेत उत्सुक जुयाः वयात स्वयाच्वन। मौनं सम्मति लक्षणम्। नागराजं छुं मधाः, सुम्क च्वनाच्वन। अन च्वंपिं मनूतय्सं नागराज कर्कोटकयात नागराजया सम्पूर्ण वैभवया मालिक यानाः तौदह धइगु पुखुलिइ तयेगु क्वःछित। नागराजं सहर्ष स्वीकार यात। लः मदये धुंकुसेंलि नेपाःगाःया ख्वाःपाः हिल। स्वयम्भूनिसें गुह्येश्वरी थ्यंक छगू न्हूगु शहर दय्काः शहरया नां जनतां मञ्जुपट्टन तल। मञ्जुश्रीं कृषक जुयाः मेमेपिन्त नं कृषिया तालिम बियाः थन अन्न ज्वाँय् ज्वाँय् सय्कल। थःम्हं हे धर्माकर राजकुमारयात राज्याभिषेक यानाः नेपाःगाःया दकलय् न्हापांम्ह जुजु यात। तःदँमछि थन च्वनाः माःगु तक व्यवस्था याये धुंकाःलि छन्हु मञ्जुश्री चीन लिहां वनेगु विषयलय् खँ जुल। मनूतय्सं तसकं नुगः मछिंकल। गुलिगुलिसिनं मिखाय् दंक ख्वबि तयाः थथे इनाप यात, कि त छःपिं नं थन हे च्वनाबिज्याहुँ, कि त जिमित नं थःगु मां देशय् लित ब्वना यंकाबिज्याहुँ। मञ्जुश्रीं इमित थुइके न्ह्यः धयाबिज्यात, वसुधैव कुटुम्बकम्, विश्व हे छगू जहान खः धकाः थुइके धुंकाः हानं मस्तय्सं पिरिया याये थें आमथे धाये मज्यू। नेपाः छिमि मां देय् मखुसां छिमि थन दये धुंकूपिं व लिपा दइपिं मस्तय् मां देय् ला खः। थनया छिपिं आदि निवासी जुइपिं ला खः। छिपिं फुक्कं थनं लित ब्वना यंकूसा थनया लः पितिनेगु हे छाय्? थ्व मञ्जुपट्टन धइगु महानगर दय्कागु हे नं छु यायेत? अय्सा छःपिं नं थन हे च्वनाबिज्याहुँसा, छम्हय्सिनं धाल। जि चीन वंसां थन नं दु, मञ्जुश्रीं धयाबिज्यात। जि न्यंकभनं दु। छिमिसं गन च्वनाः जिगु ध्यान याइ, अन हे जि न्ह्याबलें दइ। का मिखा तिसिनाः ध्यान यासा, दुने मिखां स्वसा, छिमिसं जितः थःगु नुगलय् खनी ला कि मखनी, स्वसा। जि पिनेया मिखां तापाक वने, दुनेया मिखां खंक छिमित नुगलय् सतिक च्वने। धाःसा सुया दः थःगु नुगलय् बाय् तये मयः। सकलें सुम्क च्वन। मञ्जुश्री चीनय् लिहां बिज्याः खुन्हु कर्कोटक नाग, धर्माकर जुजु, सकल जनता मुनाच्वन। मिखाय् श्रद्धाया ख्वबि तयाः वियोगया दुःख तायाः महामञ्जुश्रीं इमित आशीर्वाद बियाः धयाबिज्यात, निर्माणया ज्याय् छिमि सदां मन वनेमा। बरदां धाल, नेपाःगाः कला कौशल व नेपाः संस्कृतिया धुकू जुइमा। मोक्षदां धाल, थ्व पुण्यभूमिइ च्वंपिं मनूत सदां धर्मात्मा पुण्यात्मा जुयाः अन्तय् सकसितं मोक्ष दयेमा। पुष्पक विमानय् च्वनाः आकाशय् लँपुं वसपोल थः शक्तिपिं लिसे लिहां बिज्यात। ब्वाका बिज्याये मते, इकुसे च्वँ, बरदां धाल। ब्वाका बिज्याहुँ, न्ह्याइपुसे च्वँ, मोक्षदां धाल। बाखं क्वचाल।